अभी आप सुन रहे हैं मेरा प्रेम से बोलिए लव गुरुनाथ की। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम कब देह बाबा दर्शनमा हो आइल बानी लेके कमर कन्हबा हो। कब देह बाबा दर्शनमा हो लेके आइल बानी कमर कन्हबा हो। बैठल बानी कब से आसरा लगा के कब हई पूरा मोर सपनमा हो। कब देह बाबा दर्शनमा हो आइल बानी लेके कमर कन्हबा हो। कब होई बाबा दर्शनमा हो। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर। केहू नइखे जाने वाला हम के जयापन देखे खातिर तरसेला मन बाटे पागल, मन बाटे पागल। केहू नइखे जाने वाला हम के जयापन देखे खातिर मन बाटे हमरो जे पागल। गिरल बानी बाबा हम शरणमा हो आइल बानी लेके कान कमरबा हो। कब दे हम बाबा दर्शनमा हो लेके आइल बानी कान कमरबा हो। लेके आइल बानी कान डीजे कमरबा हरिओम हो। बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, कब दे हम बाबा दर्शनमा हो दर्शनमा हो। निराला के दुख कब भागी देखब जब रहुआ के भाग मोरा जागी, भाग मोरा जागी। रह बिसरंगीला के दुख कब भागी देखब जब रहुआ के भाग मोरा जागी। रहे हमर बाबा दिलकर मनमा हो लेके आइल बानी कन्हा कमरबा हो। कब देह बाबा दर्शनमा हो नबीन निराला के जागिए बाबा भागवा हो। कब देह Present by Lala Official.